छोड़ यार। का बात हे फेंकू भाई, अतना सेड सेड लगत हवस? अरे नहीं पता अचानक से काबर बुलाए ते। कतका बेर आही ये हा? एकदम बददिमाग हे भई, एक कनी दिमाग नाम के चीज नहीं हे एखर ऊपर। घर म का झूठ बोल के आए होही, का कइसे करके आए होही, बुलाए हे त जल्दी जाओ, घर के मन देखत होही ओखर। अपन ह तो लड़का हरय, घूमत रहिथे अइसने। हमला हमर घर के मन तो निकलन नहीं दे, का का बहाना बना के मोर संगवारी बिचारी ल फंसा के निकले हंव। अरे फेंकू सुन तो, अतना जल्दबाजी झन कर ना। अरे सुन तो, सुन ना, सुन ना। अभी टाइम नहीं भाई। मोला अइसे काबर लगत हे कि नहीं आही। उहू तो एती तेती लफंटर दोस्त मन कर अपन घूमत रहिथे। अगर नहीं आही त ज्यादा बेर करे से कोई मतलब नहीं हे। एक काम करथंव, मैं चल देथंव। भाई के अब इंतजार नहीं करों, नहीं आही अइसे लगत हे। पूनम। ए टाइम में कोई तो राय के? कतका बेर बुलाए रहेंव तोला? जात हंव मैं अब घर। अरे, का होगे बता। अरे, का होगे बता करत हवस? कतका बेर के आके तोर इंतजार ला मैं करत हवं। का होगे बता करत हस? मोला लड़का देखइया अवइया हे आज। मोर घर वाले मन के सब चीज बात हो चुके हे, ओकर घर रिश्ता फिक्स होने वाला हे मोर। कुछ भी मत बोल, ऐसे कुछ नहीं होवय। कुछ भी नहीं बोलत हंव मैं, समझे? कब के तोला बोलत हंव, कुछ कर, कुछ कर, जेकर से मैं अपन घर में बता सकूं कहिके। जात हंव दूसर करा शादी करत हंव, रहिबे अकेला। रहि जबे, बोलत हवच। देख पूनम, ऐसे मत बोल। अतना पइत होगे तोला कहा, कुछ कर ले यार, जेकर से मैं घर में तोर बारे में बता सकंव। कोन माँ बाप नहीं चाहे कि मोर बेटी जेकर करा जाके शादी करे, ओकर करा खुश रहे कहिके? वो मन तो सोचत होही ना कि लड़का अच्छा कमाए कहिके। मैं तोला अतकेच बस तो कहा कि कुछ कर ले, कुछ कर ले। अतका दिन में कुछ नहीं करे तैं। शायद मैं ही मरत हूँ तोर करा शादी करे बर, तोला कुछ नहीं पड़े हे मोर। मैं तोर बिना नहीं रह सकूं पगली। महूं नहीं रह सकंव। तैं नहीं समझ सकस, समझे? जब ले तोर से प्यार करे, तब ले मैं तोला सब कुछ माने हंव अपन। लेकिन तैं आज तक मोला कुछ नहीं मानेस। पूनम, सुन तो। जा ए मेरा ले। बस अतनेच कर सकत हस। अतका दिन ले बस पूनम हे, पूनम करत हवस। चल दूहूं अब, किस्मत में मोर यही लिखा हे। छोड़ यार। मैं ओकर साथ नहीं रहना चाहूँ। अरे सुन तो पगली। छोड़ के संगी मोला कहाँ जाबे रे, के संगी मोला कहाँ जाबे रे, जहाँ भी जाबे संग मा उहाँ पाबे रे। तैं कुछ कर ना, तैं मोला लेग जा कोनो कोती अपन संग में, तैं जइसे रहिबे वइसे मैं तोर कर रह जाहूँ। मैं सब चीज ला छोड़े बर तैयार हूँ अपन तोर लिए। ले ठीक हे, मैं ना कुछ तो करहूँ। सोच ले, तोर पास लास्ट मौका हे। अतका दिन ले कहात रहे तेला अलग बात हे, लेकिन अब प्लीज तैं कुछ कर लेबे ना। ले ठीक हे, अगर मैं नहीं आ सकेंव ना वापस, तो शादी कर लेबे ओकर से। मोर जिनगी तैं मोर सपना। मरे मुँह ला देखबे मोर। जा। इहू पूनम ह कहाँ चल दे हे? अभी तक ले आएच नहीं हे। ओकर बाबू आही फिर मोला चिल्लाही, अभी तक ले तैयार नहीं करे हस बोल के। पता नहीं ये टूरी कहाँ चल देथे। पूनम, एती आ, एती आ तैं। कहाँ गे रहेस बेटी? आज तैं जानत ना, तोला लड़का देखे आवत हे। मोर संगवारी फिर तोर बाबू कैसे करथे? जा जल्दी तैयार हो, जा जल्दी, अब कन खड़े नहीं रही, फिर तोर बाबू आही ना फिर चिल्लाही। ठीक। अम्मा। का होगे? का होगे ओ? कुछ नहीं। ए दे, इहू हा कोन जनी कहाँ गे हवय, नाश्ता वास्ता अभी ले ला के रखतिस ना। कैसन टाइम होगे, अभीच ले नहीं आत हवय। ऐसे का चीज होगे कि उतना उत्ता धुर्रा भागत भागत गिस हवय। का फेंकू तहूँ भाई के मुहिल जाके देखे ल पड़ही का करत हे। का करत ना, का करत हे? ए ले, मैं ओती बर बैठे बैठे देखत हँव, ए मेर आके बैठे हे। अरे चल ना यार। अरे रोवत कैसे हस यार? अरे का होगे बता ना। तैं मोला नहीं बताच पगला, अपन दोस्त ल नहीं बतावच। ऐसे का चीज बात हे जो मोला नहीं बताना चाहत हस तैं? अरे कुछ नहीं हो यार, चल। अरे ऐसे तो नहीं, बैठ पहली। ऐसे का बात हे बता ना। अब देख भाई, तैं अपन मोला दोस्त समझत होबे ना, तही बताबे जाने, नहीं तो नहीं बतास तैं। चल भाई, भाई। अरे सुन तो पगला, अरे का चीज हे बता ना। ए दे, अभी तक ले तैयार नहीं होस तैं हा। पूनम? हाँ, अम्मा। कैसे करथस बेटी? ले न जल्दी तैयार हो, आतेच होही सगा मन हा। हाँ। ले, ले जा, जल्दी तैयार हो, मैं चाय वाय बनात हूँ। नहीं तो नौटंकीगिरी आथा जे दे पहुंच गए हैं। तीन मौता हो रे, मटर मटर मत कर बे। बता दे रही हूँ। ठीक है? हाँ। मस्तीगिरी मत करी हम, जाके। और ज्यादा मटर मटर मत करबे, दे आ गे हन, चुपचाप उतरबे और हमर संग में जाबे। एती तेती लाकी झांका मत करत रहिबे, पूरा रिश्ता ल तोड़वा के रख दे। नहीं लगही शादी बर बिहाव नहीं होई, कतेक ला खोजत रहिबो। एक तो मंगनी गाड़ी मार हन लेह दे के दिस हे भाई। बताहूँ रे, मटर मटर मत करबे, देखे रहिबे ओला, पाछू डहा ले पकड़ के ओला। पेट कैसे कैसे लागत हे बाबू, यही निपटा दो का? अरे, ऐस बरात तो उठिस कपाट, इहीच में तमाशा करे बर इस रस्ता में निकल ले रहिस, तरिया उरिया डहर चल दे। लगिस गा, कैसे एकदम पेट। तो इल बताना नहीं रहिस तोला। भाई, गुरगुर गुरगुर करत हे पेट में। गुरगुर गुरगुर करत हे। तमाशा करत हवा ये मेरा। चल, खर्ची मत करबे, छोड़ दरी बे। अरे, अरे, सगा मन आ गे। चला, चला, सगा, सगा, बैठा, बैठा। अरे, जोहार ले, जोहार ले, जोहार ले, जोहार ले। चला, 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 आवा, आवा, चला। कुसुम। चामा भाई का। ए, कुसुम। मत कर भाई ते, हाँ। ले, पानी ना, आवा, सगा, आवा, जल्दी, जल्दी आवा। आ बेटा, ले, बैठ, बैठ, ले, बैठा, बैठा, बैठा। कुसुम, पानी उनी ला, सगा मन आ गे, हव। बैठना रे। अरे, जल्दी ला ना पानी। हाँ, हाँ। ए, लोटा म लाने हे, गिलास म नहीं आ सकत रहे। का होगे लोटा म लाने? अरे, जा गिलास म लेके आ, जल्दी। हाँ, सब बने बने सगा? हाँ, सब बढ़िया, बढ़िया, बढ़िया हे। हाँ। तुमन सब बढ़िया हो? सब बने बने हैं। और पानी कांजी कैसे हे तुम्हारे एती? हमर डहर तो पानी कांजी बढ़िया गिरत हे, अभी दू चार दिन होगे एकदम सूखा पर गे। अच्छा, हाँ, वो कोती ते दू चार दिन होगे बने पानी गिरत हवय। हाँ, हाँ, देखे हमन डबरा डबरा हाँ, हवय पूरा भर भुरइन गे हवय। हाँ, हाँ। ले, बैठा ना, बैठा। हाँ, हाँ, लेवा, लेवा, ले तो बैठ गया, हाँ, लेवा। अरे, ए दिया। नहीं, ले ना, बैठ गया। मोर तीर में बैठा, ले, बैठा, बैठा। अरे। ता, कोन हरे बाबू हा? या। ये दे, दे हरे। सपोर्ट करथस गा। अब इतना जोर दिखत नहीं होगा तोला मैं। एक ठो गिलास म लाने से कहीं ला। ले, त का हो गया, लोटा म तो लाने हो। अरे, तो तीन झन हवय, तीन ठो गिलास म नहीं लानते। ले, ले। ले, चाय वाय देख, जा जल्दी नोनी तैयार कर। कैसे, काहीं होगे का सगा? काहीं नहीं होहे गा, का होही भाई, का होही, कुछ नहीं, कुछ नहीं। जल्दी देख भाई, चाय वाय ला ले। तैं कइसे खड़े खड़े देखथस ओ पूनम? कुछु नहीं अम्मा। ए ले, ले धर चाय, जा दे के आ ओमन ला। जा जल्दी जा। काय खड़े खड़े देखत हस? चल ना, चल चुपचाप चल, जल्दी चल। जा दे। सगा मन ला दे बेटी। ले बाबू, ले चाय। मस्त हे ना? बहुत ही मस्त, एक नंबर। अरे मोर माँ खराब मत करे करा। हाँ, काहीं होगे का सगा? नहीं, काहीं नहीं होय, का होही? बने हवय गुड़िया हा। हाँ, हाँ। हाँ। बाबू बने हवय। हाँ, हाँ। नहीं, हे हा तो लाख गुना बढ़िया हे बस। बाबू कतेक पढ़े हे सगा? हैं? पढ़े तो बहुत हे बस। हाँ, हाँ, हाँ। अहो, टेंशन मत लेव ओखर बर तुमन। हाँ, हाँ। बने बात हे दादा। सुन तो, सुन तो, बने घर के हे का? अरे मंडल घर के, मंडल घर के। मंडल घर के? दादा, तेखरे सेती मैं नोनी जल्दी तैयार हो कहिबे कहे। ओ ले, ठीक हे, त ले। तब हमन ला तो बहुत बढ़िया लगिस नोनी हा, हाँ, हाँ। है नी? हमर डहार ले तो रिश्ता हा ही नहीं, हमू मन ला पक्का हे। बने लगिस सगा, बने हे, हमरो कोती पक्का हे रिश्ता हा। हाँ, त ले नेग जोग ला अउ कर लेबो जल्दी कर, हाँ। ज्यादा लेट लतीफ नहीं करन भाई हम। हाँ, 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 है नी? जैसे आप मन बोला सगा। हाँ। हाँ। ठीक हे, त चलत हवन, हाँ, आज्ञा देव हमन ला। अरे, सगा, सगा। हाँ, खुश रही, खुश रही बेटा। खुश रही, खुश। अउ नेंग जोग ला, हाँ, अपन संचेरे कर लेबो भाई, ज्यादा। हाँ, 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 हाँ। पाँव परत रही। अरे, परत रहिबे ना रे, बाद में। बने घर के मिल गे हमन ला सगा नहीं। हाँ, हमन सोचे नहीं, तइसना मिलिस ना। तब? हाँ, बने लागिस हे। एक घाव देखा मुझे। हाँ, चल, चल रे, चल। तेल तोड़वा दे का। चल, मस्तीगिरी मत करे देखा कर। बाबू को। पूनम, तैं कइसे रोथस ओ? पूनम, उठ, उठ, उठ। तैं पगली अगली होगे, तैं कइसे ले रोथस ओ? बढ़िया, अच्छा थे सगा मन हा, बने घर के हावय, तोरे भलाई बर तो कहात हन बेटी, तैं कइसे रोथस ओ? मैं नहीं करना चाहूँ अम्मा ओकर करा शादी। देख वो, अभी आत हे, मिलत हे बने बने घर के, कर लेव, नहीं तो फिर मिले भी नहीं अइसनहा घर के। तैं समझत काबर नहीं हस अम्मा, मोला नहीं हे फेंकू के सिवा कोई अउ पसंद। का कहे? हाँ, मैं फेंकू ला पसंद करथंव। फेंकू ला? अब मैं ओकरे से प्यार करथंव, मैं ओकरे कर रहना चाहत हूँ। ए, तोर हाथ पाँव जोड़त हंव अम्मा, मोला अउ ककरो करा शादी मत करवाओ। त कइसे कहिथस वो? देखत हस, फेंकू ल देख ले अउ एला देख ले। फेंकू कइसना घर के, ए घर ला देख ले, चल ला। देख बेटी, तोरे भलाई बर कहात हन हमन हा, ए फेंकू एकू चक्कर ला छोड़ समझे। अच्छा खासा मिले हावय तेनो हा चल दिही नहीं तो। मोला ओकर करा रहना हे अम्मा, चाहे वो कइसनो रखे। हाय, वो मोर बात ला मान ले ना अम्मा। ए का तैं चोचला करत हस वो? मैं ओकर बिना नहीं रह सकंव अम्मा। तुमन मोर बात ला समझा ना अम्मा, बाबू ल समझा ना अम्मा, मैं नहीं कह सकत हंव बाबू ला, मैं थोड़ा बहुत हिम्मत करके कहत हंव, मैं ओकर साथ रहना चाहत हंव। देख, वो इतना अच्छा घर के आए हवय, एकदम मस्त खुशी खुशी तैं रहिबे ओकर कना। ओ कहाँ फेंकू घर ला देखे हस, भिखमंगा परिवार के कइसना रहिथे तेला देखे हस ओकर। अउ तोरे भलाई बर बोलत हन, अउ रही बात तोर बाबू ला, तोर बाबू ल तो अइसे भी जानथस ओ कइसे हे तेला। मैं नहीं समझा सकंव ददा मैं ओला। मैं नहीं रह सकंव अम्मा ओकर बिना ओ। यही दिन देखे बर हमन तोला इतना दिन ले पाल पोस के बड़ा करे हवन। तैं समझत काबर नहीं हस वो? पूरा तैं हमर मन के पूरा बदनामी कर देबे, तइसे लगत हे। समाज में हमर का इज्जत रही? तोर शादी होही त ओकरेच के ना होही, मैं कुछ नहीं जानंव, समझ गेस? अम्मा। अब भैया अपन जानता हूँ। फेंकू, ए दे, पूरा गांव भर में एला खोज डरे हंव। अब एला देख, पानी टंकी में चढ़े हे। अइसे का चीज हो गे ओला, अतना परेशान हवय, पानी टंकी में चढ़े हे ना। फेंकू। बइहा हो गे का तें ह? बइहा हो गे का तें ह? एमेर का करत हस? अउ इतना ऊपर में चढ़े का जरूरत रहिस तोला? नहीं भाई। अइसे का बात हे, तेला बता ना भाई तें ह। अब मैं नहीं रह सकंव, मैं मरहूं यार। अरे यार, सीधा भाई चल। जब देखबे तब। मैं नहीं रह सकंव यार ओखर बिना। अरे भाई, तें चिंता फिकर झन कर यार, महूं जानत हंव नहीं रह सकत तेला। तोरो मन में का विपत्ति आहे ना, महूं समझत हंव, समझ गेस। तें समझे के कोशिश काबर नहीं करत हस फेंकू, एला बता तो पहिली तें ह। कार नहीं समझत भाई तें ह यार। मैं नहीं भुला सकंव यार ओला। त नहीं भुलास रे भाई, मैं जान रहेंव गा नहीं भुलास करके। पर तें दारू उरू कार पियत हस यार, ओकर याद में कार दारू पियत हस, बता ना। तोला अतना टेंशन हो गे का, बता ना। अरे दे, दारू धरे धरे घूमत हवस तें ह, नहीं पीना हे, छोड़ दारू उरू ला। दारू के चक्कर में बर्बाद होना चाहत हस का तें ह, हैं? अब यही मोर सहारा हे। छोड़, नहीं पीना हे। अरे यार, मैं का करंव यार, मोर कुछ समझ नहीं आता हे। अरे देख भाई फेंकू, शांति बनाए रख जाने, जतना पान ना तैं परेशान हस ना, ओकर ले ज्यादा तो उहू परेशान होही ना, उहू बिचारी ये सब चीज सोचही त कइसे बनही ले, बता ना, इसने मिल जा का तुमन ह। देख भाई, अपन दिमाग ला पहिली शांत रख, समझ गे? अउ कुछ कहीं सोच तें ह, अइसना हम नहीं बने जाने। हाँ। कुछ कर यार, मोला बर तो चाहिए। अब देख भाई, मैं दोस्त के नाते तोला इतना समझा सकत हंव, एक ही रास्ता हे, मैं सही बतात हंव। अगर अच्छा हंसी खुशी जिंदगी जीना चाहत हो ना दुनों झन, तो मैं एक काम बतात हंव भाई, एक काम करबे, पता हे? एक काम करबे, दुनों झन ना भाग जाओ, सही बतात हंव मैं भाई, मैं साथ दुहूं, मैं भागे में साथ दुहूं तुम्हार। अगर अइसना सोचत होबे तो, अगर नहीं सकत हो ओकर बिना ना, तो दुनों झन भाग जाओ, कहीं जिंदगी बिताहा कहीं जाके। अम्मा, ओती बाबू हे। सब्बो मखना ल मोला खा दिस, एक ठन तो कम से कम छोड़ देतिस। ए दे फूलो मन ह पूरा चिक्कन। अम्मा बाबू मन बस मत देखे रहे, मोला माफ कर दो अम्मा बाबू, मैं ओखर बिना नहीं रह सकूं। हाँ, अतना टाइम हो गे तभी से नहीं आए। आगे चल जल्दी। बइठ ना, कोनो देखही थोड़ी ना। कोनो देखही थोड़ी ना। नहीं, देखे बर तो नहीं देखे, लेकिन अगर उमन जान डारही मोर अम्मा बाबू मन तो मोला कतका गलत समझही, मैं ये सोचत हूँ। उमन कइसे करही जी, सब दिन मोला अनाप शनाप बोलही। अरे कुछ नहीं हो, दू-चार दिन में भुला जही। चल, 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 आओ, जल्दी, जल्दी आओ, टाइम नहीं हुआ। ये शंकर भगवान के मंदिर आगे, जल्दी में शादी करा। अरे जल्दी करा। ए ले, सेंदूर अउ मांग ला भर जल्दी एकर। अउ कोनो देखत हाथ फुलना करके। अरे बोकर बोकर झन देख, जल्दी जल्दी भर, कोनो आ जही फिर लफड़ा हो जाही। बधाई हो, बधाई हो दुनों झन ला। अब तुम दुनों झन के शादी हो गे। हाँ। अब खुशी खुशी रहिहा, ठीक है? हाँ। हाँ। तो रहे बर तो कुछ नहीं यार। अरे भाई, एक झन मोर संगी के ना घर हेवय जाने, पर वो किराया में देथे, पर ना ओला ना मैं मना लूँ, एक आध हफ्ता इसने रख लूँ, पर बाद में ना काम बूता पकड़ ला, ओकर बाद ना किराया दे दे, ठीक है? पहले अब एमे ले चला, मैं लेके जात हूँ तुमन ला, ठीक है? ले बा चला। आ गे जी, मिलिस जी, जेन काम बर गे रहेस तेन काम? फेर आ गे रे। अउ सामान मंगाए रहेन तेला लाने नहीं रहिते जी, घर में सब्बे चीज सिरा गे हवय। कतका नहीं है कुछ सामान वामान, नहीं मिलिस काम वाम। त फेर दारू पी के आए हस? का करन त? दारू पिए से का मिलथे तोला? इतना बार होगे दारू मत पी जी, मत पी जी कहिके कहात हंव। घर के सामान मन के पूर्ति नहीं होते होते दारू ला पिए ऊपर पियत हस। तो सामान, सामान, मैं जानहूँ कतना टेंशन रहिथे। ओकर घर जा काम बर, ओकर घर जा काम बर। त काम खोजे बर तो ककरो ना ककरो घर जाए ला पड़ही ना। मिलही ता। त वो धरू ला नहीं कहितेस, एको झन करा पूछ के तोर काम लगवा दे। सब ला पूछ डरेंव, कोनो कोती नहीं मिलत हे। त दारू काबर पियत हस जी? दारू, मैं जानहूँ मोर टेंशन ला तोर कम से कम ना। त टेंशन ह दारू पिए से थोड़ी ना खतम होथे, ओकर हल खोजे ला पड़थे। अउ कुछु सामान नहीं, बता काला बनाओं मैं ह? रोज के रोज दारू पी पी के आ जावत हस, तहाँ तोला तो कुछु चीज के फिक्र भी नहीं है। मैं ही मरत हूँ तोला कहात रोज। भारी, आज मोला कमा जा कहात हस। अगर कमाए के हिम्मते नहीं रहिसे त मत लेके आ रहिते मोला। बोल दे रहितेस कि मैं तोला नहीं कमा के खवा सकूँ, पूनम मोर संग मत जा कहिके। कम से कम अपन दाई ददा के बात न मान लेतेंव त अच्छा से रहितेंव सुख से। तोर करा आए हूँ तब ले हर चीज बर एडजस्ट, कोऑपरेट, सब चीज ला करत हूँ। कोऑपरेट कर, का सब चीज ला करत हवस? साला दू दी साल होगे बइठे बइठे खावत हवस। एक दिन काम म चल लेबे का होही? दिमाग खराब करत हवय। सही कहात रहिस मोर अम्मा बाबू मन ह, तोर करा शादी करके ना मैं सबसे बड़े गलती करे रहितेंव, अउ गलती कर डरे हूँ। अगर बात ला मान ले रहितेंव, त आज महूँ सुख से रहितेंव। तुम्हर बहुत याद आथे अम्मा। करे म ठीक करे हूँ, लेकिन कामे धंधा नहीं मिलत त मैं कतिक घर दुआर ला चला लेना। हाँ। अरे छोड़ ना। का छोड़ छोड़ करत हस जी? दारू पी के ना एक दिन बर्बाद हो जाबे जाने। कम से कम अपन बारे म ना सही, तोर बच्चा के बारे म तो सोच। हमर असन जिंदगी ओला तो मत मिले कम से कम। मैं नहीं चाहूँ जैसे तिल तिल मैं मरत हूँ वैसे मोर लइका मरे, हर चीज के लिए तड़पे। ये मोर माफ कर दे पगली, मोर पता नहीं रहिसे। माफी मत मांग जी, समझत हूँ कि तोला तकलीफ होथे दूसर मन के दुआरी म जा जाके काम मांगे म, लेकिन हमर मजबूरी हरे ये करना, शौक नो हे। अब न मैं आज के बाद वो दारू ल हाथ नहीं लगाऊं। तोला मोर कसम, आज के बाद ते दारू ल हाथ मत लगाबे, अउ अच्छा से रहिबे। सब ला काम मिलथे एक दिन, हमन ला भी काम मिलही, हमन भी अच्छा से रहिबो। अपन इरादा ला मजबूत रखना चाहिए हमेशा। चल अब। त राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के अब्बड़ अकन कमेंट आए रहिसे तीजा वाले वीडियो म कि फेंकू ला लेके आओ, फेंकू ला लेके आओ। तो फेंकू के तीजा के बाद ए मोर पहली वीडियो हे, मतलब हमर मन के फिर से एक नवा शुरुआत हे एकर तबीयत खराब होए के बाद। आप मन के दुआ के वजह से अब बहुत बढ़िया भी हवय, कहि ना बहुत बढ़िया हों कहिके। हाँ, सब संगवारी मन हमन ला पूछथे कैसे। हाँ। त संगवारी हो, ए वीडियो कैसे लगिस हे, का लगिस हे, एला कमेंट करके जरूर बताहू। थोड़ा बहुत गलती होइस होही तेला माफ करहू, अउ आप मन ला आगे कैसे कैसे वीडियो चाहिए तेनो ला आप मन ह बताहू। त राम राम, जय जोहार, मिलथन आप मन ला नेक्स्ट वीडियो म। मया दुलार बनाए रखहू।